ए, सुन ना यार सूरज। हाँ। चाहे कुछ भी हो जाए, हाँ। चुनाव के माहौल आए हे। चलत, हाँ। चंदवा ला पौवा छाप मिले हे। हाँ। अब वो हा सरपंच पद बर खड़े हे। हाँ, खड़े हे। चाहे कुछ भी हो जाए, हाँ। ये साल ओला वोट नहीं देना हे। हाँ। हैं? हाँ, हाँ, हाँ। पिछले समय के करत करत आत हे। आज हमर गांव के रोड ला देख, गली ल देख, साले नाली मन बच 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 करत हे। रोड गली ल देखबे तो साले ऊंच नीच गड्ढा खोचका डिपरा दिखत हे। हाँ। हैं? फिर वो अपन तरफ से हाँ बोल दो, हाँ बोले में का रखे जी? का रखे हे? लेकिन वो चंदवा ना वोट देना ही नहीं है। नहीं देना। चाहे कुछ भी हो जाए, नहीं देना है, मतलब नहीं देना है, है ना? जो भी बांटत हे, खाओ पियो, ऐश करो, हमला का करना है? अउ सुन ना सूरज, हाँ। मैं हा ये साल महूँ खड़े हँव सरपंच पद पर। हाँ, तहूँ खड़े हस? हाँ, बोकरा छाप। अरे दादा। अब जैसे जीतेंव ना, हाँ। हर गली मोहल्ला पारा म ना बकरा ही बकरा, पूरा कटवा दूँ। अरे चुप चुप, वो आत हे चंदवा, चुपचाप रहिबे ना। हाँ बोले में का हे, हाँ बोलना है यार। हाँ, हाँ। हाँ। ए दीदी, पौवा छाप ला देख के रहिबे, पौवा छाप। पिछले भूल जा, फिर एक बार बोला, एक बार अउ जितावा देखबे। बैठे फोन करूंगा। ए भाई, भाई, बाप रे। नहीं, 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 सरपंच महोदय। ए भैया का, ए पौवा छाप ला, हाँ। देखे रहिबे। हाँ, हाँ। अरे सर, अरे भाई, भाई, भाई। अरे मैं अइसना नहीं सोचत रहेंव, मोर मान सम्मान होही कहिके। चंदवा भैया जिंदाबाद, जिंदाबाद। पौवा छाप जिंदाबाद। अरे जीतेगा भाई, जीतेगा, पौवा छाप जीतेगा। अरे, हाँ, सुन ना भाई, ए पौवा छाप ला पूरा गांव के घर घर में पहुंचाना है। हाँ। हाँ। दीदी, दाई, बहिनी मन ला बताना है, हाँ। कि चंदुआ ला पौवा छाप में 11 तारीख के वोटिंग देना है। तो मोर साथ में खड़े हो, कौन कौन साथ दे हो जी? हम तो हन जी। पूरा ना? पूरा। जैसे फूल ला पहिनाए हे भाई, हाँ। जेन दिन जीते हो, हाँ। ओ दिन ना अउ पहिराबे, मोर स्वागत करबे। हाँ। अइल धर ना, पौवा छाप खाली है, हाँ। मैं थोड़ा भर देता हूँ। धर ना। भरहूँ कहाँ से? हाँ, हाँ, हो जाएगी, हो जाएगी। ये 100 धर भाई। अरे दादा रे। ये 100 तैं धर भाई। ये 100 तैं धर। सुन ना, हाँ। एला भर ले हा, अउ मोर संग में चला ना भाई। हाँ, चल ना। हाँ। कम पड़ही त बताबे, मैं हूँ ना। ले ना, अभी दिन भर आना जाना लगे रही। अरे तैं चिंता मत कर, चल। चलो, चलो। चल। अरे जीतेगा, जीतेगा। चंदुआ भैया जिंदाबाद। लालच करी। अरे, एक के पहले जीरो है, चंदुआ भैया हीरो है। जीतेगा भाई, जीतेगा। सुन ना, सरपंच महोदय। हाँ। 5 साल में देख ले रहिबे भैया ला। अरे, तैं चिंता मत कर, एला अगर मैं करिश्मा कपूर के गाल की तरह चिकना नहीं कर देंव त मोर नाम चंदुआ नहीं। ये का है ना, तुंहर मोहल्ला के कुछ उपद्रव आदमी नहीं रहिथे, हाँ, हाँ, इन मन बनान नहीं दे हे, ओमा ढोल ढोल के हाथ है, मोर हाथ थोड़ी है जी। अच्छा। एमा ढोल ढोल के हाथ है, बोकरा छाप म साले मोर विपक्ष में खड़े है, ओकरा हाथ है कि ये है ओकर पॉइंट है, काय जानता है? हाँ। ये ओकर पॉइंट है कि एला मुद्दा बना के रखे है कि चुनाव तीर में आगे करके, और जहां एला नहीं बनवाही ना, वो काहे नहीं बनवाए करके ना, वो मोर ऊपर ना कलंक कर दे है, जाने का दोषी ठहरा दे मोर दोषी। सुन ना भैया, ये देख बैठ के मार बुरेड़ के देखत तोला। ऐसे का सब जलन में, जलन में। देखा, बहुत विचार सब देख के। चला ना, आ ना, पार करबो। चढ़ा लेथव। एक बार अउ जिताना है भाई मोला। हाँ, ए, फिर चकाचक बनवा दूं। जिताना है, हाँ। एक जगह फिर स्विमिंग पूल लाना है। आवा। पौवा छाप जिंदाबाद, जिंदाबाद। अरे, बोकरा मार के खाबो तो रे ढोलढोल। ए, हाँ भैया। ए यार, कुछ हाँ, हाँ, पकड़, पकड़, पकड़। पौवा छाप ला देखे रहिबे। हाँ। पौवा छाप ला अगर जिताए बाबू, हाँ। तो डौकी के, मतलब, मोर बहिनी है ना रिश्ता में, ओकर आवास नहीं पास करे त मोर नाम नहीं चंदुआ। हाँ, हाँ। अभी एक काम कर, खाली पौवा लाए ना त मैं ओकर ना धरे हूँ थोड़ा सा, हाँ। ज्यादा मत लिखना रे, समझे कर। ये 100 रुपये पौवा बार। हाँ। 100 रुपये। ज्यादा नहीं। हाँ। चल मोर संग में भाई प्रचार कर, चल ना भाई। चलो। हाँ। अउ पौवा छाप ला देखे रहिहा। हाँ, हाँ। दीदी दाई बहिनी मन सब ला गा, सब ला कहाथंव पौवा छाप ला देखे रहिहा। देखे रहिहा। तुहू मन ला कहाथंव गांव बस्ती। बस्ती वाला मन ला, एक बार मोला सरपंच बनाओ। चल रे, चल। चली। एक बार जयकारा लगाबे। पौआ छाप जिंदाबाद। पौआ छाप जिंदाबाद। देश के नेता कैसा हो, चंदवा भैया जैसा हो। दाई देखे रहिबे। का के हे? दाई देखे रहिबे कि पौआ छाप ला। वाह रे चंदुआ, नहीं तो तोला शरम लगथे ना एको कनिक? हाँ, मोला दाई कहिथस त मैं दाई दिखे के लायक हूँ? ए बहिनी, थोड़ा सा ना एक बार देखे रहिबे। ए बहिनी, सुन ना, तोर घर वाला ल चेता देबो, बगल म खड़े हे, एला ना पौआ छाप ला देखे रहिहव। एक बार मोला बना दो बहिनी, मैं तोरे नाली जो पचपचात नहीं हो, देख कैसे दिखत दादा, एला मैं चकाचक नहीं करवाए, मोर नाम नहीं चंदुआ। सुन ना चंदुआ, हाँ। भोग डरे हन तोला सरपंच रहे हवस त। अतका दिन ले रहे सरपंच, का गांव के विकास करे हस तैं, ले तो बता, हैं? नाली देख, बज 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 कीरा बज बजात हे, रोज के रोज हमर लइका मन ह उल्टी टट्टी मरत हे, रोज के रोज तबियत खराब होवत हे, हैं? चुप बहिनी, चुप, चुप, चुप। सरपंच ना कुछ विकास नहीं करवाए हवय। अरे पानी ल तो मैं लाए हवं, फ्री में पानी ल देत हवं, बिजली ल पानी में देत हवं। कोन में फ्री देत हस पानी के? हर साल टैक्स घर के, पानी के, बिजली के, हर चीज के पटात हन, तेन कइसे? कहाँ, कोन में फ्री लगे? अउ तोर सास के आवास ला नी रहे वो, तोर सास के आवास वो। त सास के आवास निकाले त हमर आवास ला काबर नहीं निकाले हस गा? सुन ना बहिनी, तोर सास के आवास ला पास करे हंव, हैं? अउ हर महीना जो का कहिथे, परत लरत रहिथे, शादी बर बियाह होथे, मरनी हरनी, तोर ससुर मरी त मैं 5000 नहीं दे रहे हंव। भाई जी चंदुआ, ज्यादा मत गुठिया। हाँ। ससुर ह मरिस हे त 5000 आ रहिस होही का सरकार तरफ से? ओला मैं ह नहीं जाना, बाकी कोनो खाइस तो ढोल ढोल अपन लगे रहिथे, खाइस होही मैं नहीं जाना, लेकिन मैं पूरा 5000 दे रहे हंव। समझे? हाँ। चल ठीक हे, नाली नहीं बनवा है अभी तक ले। हाँ। खेत कहिथंव गा, स्कूल, हाँ? स्कूल, लइका मन के स्कूल के सेप्टिक ला देखे हवच? कइसे हे, कतका बस्साथे? ओमा अउ ज्यादा हमर लइका मन बीमार पड़त हे। अरे, एती आ रे, एती आ। आना, आना भाई। हाँ भाई। एक ला कहे रहे मैं थोड़ा बाउंड्री वॉल बर थोड़ा सा का ऊपर तक भेजना करके, नहीं भुला गिस होही भाई। ए दाना जितवा मोला, मैं बाउंड्री वॉल तको बनवाहा अउ स्कूल के सेप्टिक तको बनवाहा। अउ एक कनक में कचरा रहन नहीं दंव, अउ ये गांव जितना कचरा नहीं बगरे हे वो, सब ला चकाचक करवाहा मैं चंदुआ अपन नाम के। चंदुआ। बने कहत वो, इही जितवाबो। ए दादा, त कत्ता टन के इखर गैंग में मिले हस गा तैं, शुरू से लेकर अब तक तो खड़ेच रहे हंव। इही जितवाबो, इही जितवाबो, चुप कन घर में रहे बर नहीं हे, हैं? जुटहाई चाटे बर पीछू पीछू घूमत हस कुकुर असन लुटुर लुटुर, समझ शरम नहीं आए वो ला। ठीक कहत हस भाई, ठीक कहत हस। टेंशन मत ले भैया। हाँ, हाँ, हाँ। अपन भाई समझा के रखबे, सब चल मोर संग में। समझे, समझे। चल, चल, चल। हाँ। हमर हो वोट, हाँ। कोनो दन, है ना? हाँ। हमर मन के चली, ए दर जेन सरकार हमला बने लगही ना, तेने सरकार ले ए बहिनी, पौआ छाप में एक बार अउ बना दो। मैं खेत ला आधा एकड़ ला गहना धर के, एक एकड़ ला बेच देंव, आधा एकड़ अउ गहना धराए साले ला। ए बहिनी, एक बार जिता दे हा। चंदुआ, हाँ? 5 साल में ते कुछु नहीं कर सके हस गा, त अउ तेहा काज कर लेबे, ले तो बता। ए दाना, ए दाना मैं जीते मैं कार, मतलब नहीं दाना मैं बिल्कुल साइकिल साइकिल मैं रोड का बाइक को नहीं रखा, मैं साइकिल में रेंगहूँ, पैदल रेंगहूँ, लेकिन रोड ला बनवाहा अउ नाली उली सब चकाचक बनवाहा। ले, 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 चल, ठीक है, चल। सुन ना, हाँ। 1000 साड़ी बर दूहूँ, त ज्यादा बोला से तेकर नाम उठा कोई पर बोल दे मत बहिनी, 1000 साड़ी बर दूहूँ, अउ चुपके से ना तुमन ला दू ठन 5000 दूहूँ साले ला, पर वोट मोहिल दे हो। समझे? ए पौआ छाप मा, बहिनी, पौआ छाप मा। चल, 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 भाई मोदे। चलो, आगे डहर तको जाना है। चल, बहिनी, पाँव पर देखते तो हाथ लगाए थे। हाँ, हाँ, चल, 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 चल। अरे, तो डौकी समझा के रखबे बे। हाँ। अउ पैसा जितना लगही मैं देहूँ। हाँ। का गोठियात हस? हाँ, हाँ, हाँ। जीतेगा भाई, जीतेगा। चंदो भाई, एक बार चल, चल। जयकारा लगा, जयकारा लगा। घर आ तोला मैं बता। अरे एक के आगे जीरो है। चंदवा भैया हीरो है। एक के आगे जीरो है। अबे, एक आगे घर में जाबो अब रे। ए पौआ छाप के बहिनी। का? एला धर ले। सरपंच पद हेतु। हाँ। सरपंच पद पौआ छाप। त फेर खड़ा हो गे तो शरम नहीं आवे है? 5 साल से ते रहे हस, का करे हस मोर, बता तो ते है। ए दे नाली ल देख, वैसी के वैसी कीड़ा लिबलिबात हे, मेरे ऊ कोती ला देख, हाँ? का करे ते फिर खड़ा हो गे हस बिना फालतू के? ए, का कहे बहिनी, नहीं सुने वो, मोर कान थोड़ा कम सुनाथे। हाँ, पास आके बोलत हन। हाँ, हाँ। मैं कहत हवं, ते फेर खड़ा हो गे, 5 साल ले खड़े रहे, ते का करे रहे, ते बता मोला। मैं? हाँ? रुक ना, मैं उपलब्धि गिनात हवं। हाँ। देख, जब भैया जीती सरपंच पद, हाँ। समझे? एक ठो डौकी रहिस हे, वो दू हो गे। अरे, ओला मत गिनाना बे, घर पर अउ बतात हवं, पहली दू गोड़िया में रेंगत रहिस हे, अब चार गोड़िया में रेंगत हे, मतलब पहली बाइक रहिस हे, अब कार हो गे। अरे, जो बोला था पहले समझ। हैं? एला बनवावा ना, इतना तुंहर में हिम्मत हे, सरपंच में खड़े हवा, वही, एला बनवावा ना। वही चला कहात हंव, नाली के बात ला ध्यान। पहिली नाली दितकी बार रहिसे। भाई, ए बहिनी, एक बार ये पौवा छाप वोट देना हे, देखे हे ना, अउ चंदुआ ला जिताना हे। 5 साल रहे भले वो, का हे ना, ऊपर से पैसा नहीं आते त मैं कहाँ बनवाहूँ बहिनी हो वो? गाड़ी अउ खेत ले बर करवा तो पैसा आ जाथे, है ना? एक कनी सड़क ला बनवा लो, स्कूल ला बनवा लो। अरे मोर ससुराल ला मिले रही त गाड़ी अउ खेत ले रहे हो, नहीं जाना तुम सोझे मोला बदनाम करथा। हाँ, तो जाके अपन ससुराल में वोट मांग। इस बार अगर मैं रोड ला पानी ला साफ नहीं करवाए तो मोर नाम नहीं चंदुआ, बस पौवा छाप में आप ला देना हे। नहीं देना हे यार, अउ तो चंदुआ दोबारा मोर घर मत आबे वोट मांगे, नहीं तो फिर ना इस बहुत बुरा हो ए बहिनी सुन ना। चल। अबे, 5000 दूँ, 5000। नहीं चाहिए तो 5000 रखे रहिते हैं। 10,000। 10,000 दूँ। 10,000, 10,000, अउ ना, चार वोट, चार वोट ला मोला देहा। ठीक हे? पाँच ले ना, हैं? ठीक हे? ठीक हे, मगर सोच के बता, हाँ। हाँ, सोच के बताबे, चल रे। पैसा में सब खरीदा दे, चल रे, चलो। एक के आगे जीरो है। चलो भैया, पौवा छाप जिंदाबाद। पौवा छाप जिंदाबाद। ए, देखे रही हो, हमने पौवा छाप में वोट देना है। देखा नहीं आ रे, 5 साल में एक कोई काय हवस। कानून ला देखा ले, हमर गली के रोड परे हे, ओसने हे। अरे, एक बार जितवा देबे। हाथ ला फैलावा। एमा वोट देबे, तहाँ ला देखबे, मैं ना तोर चकाचक, तोर घर ला आवास ला पास करा दूँ। ठीक है? ए, अरे, एला थोड़ा देखे रहिबे, एकर से बच के रहना है। हाँ। ए, जितना हो सके खवाना पियाना है, मुर्गा दारू देना है। हाँ, हाँ। अउ बकरा छाप वाला नहीं बे, हाँ। बकरा भी बांटना है। हाँ। पर वोट ला एती तेती नहीं होन देना है। बिल्कुल नहीं, भाव। अरे, एक के आगे जीरो है। चंदुआ भैया हीरो है। पौवा छाप जिंदाबाद। पौवा छाप जिंदाबाद। अबे सुन ना, हाँ। ये ढोल ढोल के बाई कैसे घर में मुंह लइट के घुसर गे रे? चली काहे कर घर में? अरे नहीं जानू, हाँ। हैं? अरे विपक्षी पार्टी, विपक्षी पगला चाल, त फेर मुंह लइठत हे। अबे हमार काम है, हम उम्मीदवार हन, सबके घर में जाना चाहिए। तैं बता, अगर जाना है कि नहीं जाना है? नहीं जाओ भैया मैं, हाँ। तोला भरोसा नहीं है रे? मोर भरोसा नहीं है। चल। पैसा में नहीं खरीदा का रे? अरे, ओकर खुद के डौका खड़े हे, त तोला वोट दिही, वो तोला लगथे कहीं कुछ? ऐसे का? चल यार, चल बे, चल। कहाँ चले गे हे मोर डौका? ये सब झन चुनाव के प्रचार करत हे, चंदुआ तो मार चुनाव करत हे। ध्यान दे, ला बताऊँ मैं। अरे, का हो गे? कहाँ गे रहे तैं? मैं पारा बस्ती डाहन घूमे बर गे रहे। तोला कुछ खबर अबर हवय? अरे, का चीज के खबर कहिथस या? वो दे, का चीज के खबर? वो चंदुआ पूरा टीम ला लेके चुनाव के प्रचार करत हवय। अब तैं एती ले एती, एती ले एती घूमत हस। वो शुरू कर दे रे। हाँ, कब के शुरू कर दे रे? तैं देखेस का? अपन दूनों आँखी ले देखे, समझे? ये तो साले बड़ा गड़बड़ वाले बात है यार। गड़बड़, अच्छा, मैं का बोलत हँव सुन। हाँ। तहूँ जा, चुनाव के प्रचार कर, तहूँ खड़े हो। तो सुन ना, खड़े बर तो महूँ खड़ा हो गे हँव, लेकिन मनी के थोड़ा प्रॉब्लम आ गे यार। अरे, तो टेंशन मत ले ना जी, वो सोना बेच दे। दे, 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 दे। मैं लात हँव, ठीक है। सोना जल्दी से ला, वो बेच देथन, तहन पैसा बिना कहाँ का कुछ और काम। चुनाव में खड़े होके जाके दारू जैसे दारू वारू मत पी। नहीं, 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 इज्जत से हाथ जोड़हूँ, घर घर जा जाके, जा। ठीक है, मैं ला। ला, जल्दी ला, सोना ला। ये दिमाग फंसाइस यार, डौकी हे। रा रे चंदवा, तोला देखत हँव, का औकात हे नी, मोर से टकराय के तोला। बे, मैं एक तरफा निकलहूँ, एक तरफा। तैं का सोचत हस? बांट ले बेटा, दारू दे, दारू बांट ले, जो भी बांट ले, ला तो। ये देख। एला बेच देथों। 1.5 तोला के हे। हाँ, एला बेच देथों, ओकर बाद एक तरफा हमरे मन के चलही। पहले चुपचाप खिस्सा म धर के बेच के प्रचार ला चालू करो। जा, ते जा। हाँ, हाँ। भैया, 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 थोड़ा ध्यान ला रखे रहू भैया, मोरो बर ध्यान ला रखे रहू, काबर कि महूँ बोकरा छाप में खड़े हँव, भुलाहू मत भैया। ए, हमर ध्यान ला रखे रहिबे। अरे बिल्कुल, अरे काबर खड़ा होत हो जी? ए, सुनो के जनू, ते आज दिखे हस गाँव मा, अतेक दिन ले कहाँ रहे ते बताबे? अरे मोर सरकारी काम काज। त इही चीज ले ते ह 5 साल ले सोचतेस। अरे, ये ना भैया, धीर लगा, होही लगा। ये रुक जा, रुक जा। ते एक काम करते हैं। ये चुपचाप रहना। नहीं बने। जैसे ते हाँ कल कुर्सी से लेबे। ए ना, अरे, भुलाहू मत ना भैया, थोड़ा ध्यान ल लगाए रहो। ए नोट चीरहा है, आने दे। ए लाऊ रख ले, 2000 रख ले, अउ पारा परोस में दोस्त यार होही। नीचे से 500 दे। ले 500, ले 500। ठीक है भैया, ध्यान ल रखे रहो गुरुजी। हाँ, भैया। पौवा अलग है। हाँ, हाँ, हाँ। भैया, अब सुन ना, एक ठन बात हे, सिर्फ घर घर जाबो, हाथ ला जोड़ के एक मोर बारे में बहलाना हे पब्लिक ला, जानथस तो, हैं? त चल ना, खाली पीली बैठे, जो भी शौक पानी तोर पूरा कर दूँ। चल, चल, चल तो, करे लगू, चल। ऐसे का? हाँ। ले चल, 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 चल। ले चल, चल। भौजी, भौजी, थोड़ा ध्यान ले रखे रहिबे भौजी। ओ XYZ ला सब ला छोड़ दे, ये समय मैं हा बोकरा छाप में खड़े हूँ, त वोट ला मुहिच ला दूँ। तुंहरे जसन अभीचे एक झन अउ भीख मांगे ला आए रहिस। हाँ। जो पिछला पंचवर्षीय सरपंच रहिस तेन ह। हाँ, हाँ। पिछले साल तो ओह मोला कुछु फायदा नहीं दिलाए हवय। हाँ, ना ही मोर गली के नाली ल ठीक से बनवाए हे, ना ही रोड ल ठीक से बनवाए हे, हैं, ना ही स्कूल म लइका मन के स्कूल के कक्षा वक्षा ला बनवाए हे। कुछ नहीं करे हे। अउ ना ही आवास ला मोर पास करे हे। बिल्कुल। इहाँ तक के मोर बर एक ठन योजना तक ला ओह पास नहीं करे हे। हैं? त मैं कइसे कोनो सरपंच ऊपर भरोसा करंव? मोर तो, मैं सोचत हंव कि मैं ए दरी वोटे मत दंव, तइसे सोचत हंव भाई। सुन ना ता, अभी ना डोलडोल ह नवा योजना पास करे हवय। ओ भौजी मन ला ना विधवा पेंशन बंटवाही अब तो। पता नहीं तो। ये साले विधवा, ये साले मोला हरवा दिही, लुटिया डुबो दिही मोर। योजना निकले तो आँखी फूट के हवय का, नहीं सुन तो। सिंदूर लगा देते हैं। हो गए बहन। ए भाई, ए ले तैं हथपिट्टा पी लेबे। सब जा, जा पी। अरे काम बन गए। ए बहन, ए, थोड़ा ध्यान ले रखो, बोकरा छाप में खड़े हों, सब योजना ला मैं करहूँ। मैं सीधा कहि देथंव, अगर मोला सब कुछ के लाभ मिलही, फायदा मिलही, सबसे पहिली तो मोर घर के दुवारी के नाली ल तुमन अच्छा से बनवाहू। एकदम, तब फेर महूँ हा अपन मत ला देहूँ तुमन ला। बिल्कुल, बिल्कुल, ये लिखित प्रमाण है। बिल्कुल, मया दुलार ला बनाए रखो, अउ बोकरा छाप ला झन भूलो। अरे जीतेगा भाई, जीतेगा, बोकरा छाप जीतेगा। अरे गजब, गला लग जा। ये सुन तो, सुन तो। हाँ। फिलहाल अभी हो जाए हो। ए ले, ले, ठल्ला खारा वारा बर भी रख ले। अउ देख लेबे घर में जो भी है ना, चाय पानी बर उहू मन ला दे देबे 200-400। लेकिन तोर थोड़ा डौकी के मुंह सिलवा के रखबे यार, सीमा थोड़ा ज्यादा बोल देथे। लेकिन ध्यान ले, ए बहनी। एक बार, एक बार, एक बार, एखरम घर है, एखरम का करत हे तू, हैं? अरे समझत नहीं यार, यही मौका मिलथे कमाए के, समझ गे? ढोलढोल जीते या चंदवा जीते, हमला सिर्फ पैसा लेना है अउ वोट कोनो ल नहीं देना है। हमर घर तो वैसे भी समझा तो नहीं है। चंदवा तको पैसा दिस का? वो पैसा दिस हे, वो पैसा दे ला चुपचाप धर। घर में आलू वालू कहीं कुछ करते ला लेके आबे, बाकी मैं अउ जात हूँ। समझे? सुन ना, सुन ना। हैं? रात 9 पार्टी रही तो वो ज्वाइन कर। इसने तो सोचा मैं, हाँ, चल, चल, ठीक है। समझ में नहीं आते। अरे सूर्या। हाँ, हाँ, हाँ बे। अबे, इसमें रेस का नहीं। अरे आते रहे, आओ। अरे सुन ना। हाँ। मोला समझ में नहीं आते यार। का है? अबे देख, कल चुनाव दिन है। हाँ। और ना ढोलढोल के पता है, ना चंदो भैया के पता है। काय करना है, कैसे करना है, कुछ आगे बताई तब कार्यक्रम में संभालते नहीं यार। चलथन देखो कहाँ कैसे थे। ओकरे घर चलथन, ओकरे पहले घर चंदो चलथन, हाँ। है ना? हाँ। चल त फिर। ले त फिर निकल घर। त तुमन कहाँ? आथन हमन, हाँ, बताया रे ला। मैं जात हन ना चंदवा घर से, चल। ले। ठीक है। चल। अरे यार, आज कोई नहीं दिखत, समझ नहीं आती साला, कल चुनाव है भाई, बड़ा परेशानी है, का करे जाए साला। अरे तो ये मेरे को अरे गुलशन भाई, मैं तुहिच मन ला देखत रहे भाई, का बताओं मोर तकलीफ है यार। मोर आज ना, मैं रात भर नहीं सोए ना, कैसे मोर दिमाग एकदम मोर पागल पागल टाइप के लगत है। मतलब तुम्हर सहयोग से तो मैं जीता हूँ दादा, तुमन साथ देव तब मैं जीतूंगा। ए ले, ये सामान इधर है, देख बता दे कैसे कैसे करना है। एक झिल्ली, एक एक पाव के है, चिकन है, एक पौवा, घरों घर बांटना है। का करना है? पूरा घरों घर, घरों घर बांटना है। अरे अपन अपन आदमी देख देख के का, जेन ढोल ढोल के आदमी होय तेला नहीं देना है। साले लोग का है ना, खर्चे के फालतू। मैं का कहत हूँ जानथस भैया? हाँ। पूरा गांव भर ला देगा, ते आज चुन चुन के धो के बे, तहन तो चुन चुन के वोट दी, तहन हो जाही तोर काम। ऐसे का? हाँ। तो एक काम करबे, ढोल ढोलक घर में दे देबे साले ले। ठीक है? ओकर बाई ल देबे, पौवा ला, हाँ। और चिकन ला। हाँ। ठीक है? ए ले जाओ। और कल वोटिंग है। ठीक है, कल सुबह वोटिंग जल्दी डालना है। हाँ। ठीक है, ए ले। डाल दे, झोला है। झोला में डाल दे भाई, ले जाओ। चल रे। जाओ, जाओ। चल। भाई, देख ले भाई। अरे, आओ। संभाल ले भाई, इज्जत ले बचा ले हम। ठीक है? छह पालन ले चालू करबो। अब सुन ना, और बुलात हूँ। एक काम करबे और सीधा 100-100 देते हैं साले ला। हाँ, चलो। ये सही कहे। ठीक नहीं कहे? हाँ। ठीक है। तुमन बांटो का रे? नहीं, ताकि मैं हमें बांट ले बोल रहे यार। ए ले, जाओ बांटो। हाँ। जाओ, सुन ना, किसी घर ला नहीं छोड़ना है। हाँ, हाँ। ढोल ढोलक घर में दे देबे साले, ओकर यहाँ 500 दे देबे। हाँ। ठीक है भाई? ठीक है। हाँ। और दारू, हाँ। चिकन, चिकन, घरों घर देना है। 100 100 रुपया सब बोला। सब ला, जल्दी जा। हाँ, चल। जाओ, जाओ, जाओ। हाँ। का भला गिंजर गिंजर के हालत खराब हो गया साले। ये तो भैया मन यहीं में बैठे हैं। पकड़, पकड़। ए हाँ, चंगो भैया, पौवा छाप के। हाँ, हाँ। ठीक, ठीक। बांट पैसा मांग रहे। ए ले। ये देखा। 100 रुपया। हाँ। देखे रही, हाँ? हाँ भाई, हाँ। है ना? हाँ। ठीक। पौवा छाप भैया, पौवा छाप ना। ए दे, काका। ठीक दिया हो। पौवा छाप ला देखे रही, हाँ? बस, बस, वही चला देबो भैया। हाँ, हमार चंदो भैया हूँ साल सरपंच बनना चाहिए। चंदो भैया बनाबो। हाँ, ठीक है। हाँ, हाँ, चल, हाँ। ले चल। चल, चल। जय राम भैया। जय राम, जय राम। ये काय थैला काय? हाँ, काशी लग गया। ये थैला काय? ए दे। पकड़ ना भैया, धर। धरना वाला, धरना का। धरे रह। ए दे। ये तो बोल धर। कुकरी आधा पौवा छाप में वोट देना है भैया, पौवा छाप में। अरे ना भैया। ये काय? असली चीज ला कुकरी धरे एक ना। पाव। एक पाव? हाँ। ये रख ले। हैं? रख ले, रख ले। रखना नहीं ना। नहीं, नहीं, नहीं। अरे, आज का है देख, आज कातिल की रात है। कातिल रात मतलब बोले जाए तो कल निर्णय होना जरूरी है। कल वोटिंग दिन है। ता ये चंदवा के पौवा छाप में खड़े थे, पौवा छाप में खड़े थे, रे? ए ले, ओखरे, भैया, ओखरे, ए दे, धर, धर। 500 रुपया। 500 रुपया धर। और धरना पहले पूरी देना है। हाँ, ले ले, अब जेब में धर। 500, एक पौवा, एक पाव कुकरी। कुकरी। ए, 501 रुपया कहे है, 1 रुपया बिहान कन दे दहा। बाकी चिल्हर नहीं है ना का? भूलहुत नहीं ना मोला। अरे, टेंशन काबर लेथस पगला। हमन ह सब डहर प्रचार करबो, लेकिन वोट हमर तुहिच ला देबो ना रे। हाँ, ऐसे का? सुन ना, जा काकर काकर घर बांटे बर के, तुमन पहले बांट के मोरे घर में आहू। हाँ, ले जा, जा, बस यही पारा बस ले जाओ, ले जाओ। घर तो बचे का देती स्कूल ले निपटा के आ जाओ। सुन ना, ओ चंदवा साले के ले पैसा को धर भैया, ये पौवा, अब एक पाव कुकरी रख। तुमन जल्दी पहले बांट के त आओ, जाओ, जाओ, और तुरंत घरे में हूँ आए, तुम दोनों झन आए, ले जाओ, जाओ, जाओ। ले चली। ले जाओ। अबे बिहान ले मंझनिया हो गे बे। नानचन दिखथे गाँव, लेकिन बिकट अकन घर हे पगला। अरे पगला। अरे रे, ढोल ढोल बड़ा चल। हाँ, हो बुला रही थी। चल, एक रोज सुन ले, छर रे भाई। कैसे? ए, ढोल ढोल भैया। अरे, जय राम, जय राम, जय राम। ये सुन ना, हाँ। ये चंदवा हा, साले काय काय बांटत हे, बांटिस हे? भाई के, हाँ। एक पाव कुकरी, हाँ। एक पौवा दारू, हाँ। और 101 रुपया पूरा गांव भर ला बांटे हे भाई। बांटे हे? तो ही बस 500 रुपया देल कहे रहिस ना रे। हाँ। ऐसे का? हाँ। मोला 500 देल कहे रहिस हे। हाँ। एला पहले झोला कुकरी रख। हर घर ला ना पूरा सौघे सौघे कुकरी दे। सौघे सौघे देना है, हैं? हैं? कैसे पूरा फार्म में उठा के ले आए थे? और एक पौवा के जगह दो दो पौवा देना है। दो दो पौवा। एक एक पौवा देना है, हाँ। तुमन दो दो पौवा दो। और सौघे सौघे कुकरी। हाँ। एक धर तो रे। और बतात हूँ, गांव वाला कितना बांटे? 101 रुपया। 101। त गांव भर ला ना, तुमन 5500 बांटो। 5500। ये खाले पारा तरफ से चालू कर लेव, हाँ। हम परिचित में बैठे हो। हाँ। त गांव वाले मन ला ना हर घर पीछे 5500 देना। 5500। और वो चंदवा मोला 500 रुपये भेजे रहिस ना, ओला चंदवा घर 1000 रुपया देना। ये ढोल ढोल दे। हाँ। ठीक है? हाँ। कम पड़े मैं खड़े हो। और सुन ना, हाँ। कोई कुकरी कोई खन जाही, ये तो बगल में रखा है। हाँ, हाँ, हाँ। पूरा बस लेग लेके सौघे सौघे देना है। हाँ। और कम पड़े पूरा यहू रख लेना। हाँ। अब 1-1.5 लाख ही है, हाँ। पहले बांट के आ जाओ। चल। जा, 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 चल, जा, चल, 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 चल। सुन ना जी। हाँ। एक बात कहना रिहिस। बोल ना पगली, बोल ना। अब देख जी, सोना, चांदी, घर गृहस्थी, जमीन अमीन सब बिक गे जी हमर। हाँ, हाँ। हाथ में फूटी कौड़ी नहीं, जब किराया के मकान में आके बैठ गए हन। हाँ, हाँ। अब तैं हार जाबे त फिर कैसे करबो जी? अरे पगली, तैं काबर चिंता करथस रे? ओ साले चंदवा, एक एक पाव कुकरी, एक एक पाव कुकरी, एक एक ठन पौवा, अउ मोर बर 500 रुपये भेजे रिहिस हे। त ये टूरा मन अभी आए रिहिस ना, ओला चंदवा बर अउ ज्यादा मोर टेंशन हे। 1000 ढोल ढोल भेजे के देबे, अउ दू पौवा देबे, अउ खड़ा मुर्गी देबे, पूरा गांव भर के एक तरफा मुंह हिचला देही, ओकर तो जमानत जब्त हो जाही। फिर हमार जीतना पक्का है। पक्का है पगली। ले ठीक है जी। ले जा, जा घर में करके देख। देखे, साले ना पूरा बांटे बांटे सारा थक गए। मारेन एकदम लाल लाल के खरा खरा, तो मजा आ गई कि नहीं आ गई? हैं? अब रात भर बोली तो हम रात भर गिंजर के दे। चला, चला। चल, चल। मैं का के देख के रहेंगे ना। एकदम देख के रहेंगे तो। भैया, राम राम। राम राम भाई, राम राम। भैया, राम राम। राम राम, राम राम। दू पौवा। अरे भैया, रंगा तो आओ दे यार। लेना पसंद ये है। ढोल ढोल डहर के। अच्छा, अच्छा। बोकरा छाप। अच्छा। बोकरा छाप म देना है भैया। ठीक है, हाँ। जिंदा देना है। ठीक है, ठीक है, हाँ। आओ, भैया को दो, पैसा दो। 2, 3, 4, 500 रुपया। ठीक है। ठीक भैया। हाँ, हाँ। बोकरा छाप ला देखे रहो रे भाई। ठीक है, ठीक है। चल भाई। हे भगवान, मैं का करब, मोर फूटे किस्मत, पूरा घर द्वार, जमीन, पैसा, लत्ता, जेवर जेवरात सब बिक गे भगवान। अब मोर डौका हार गे, मोर फूटे किस्मत हे, इसे घर में मैं का करब, मैं परेशान, मैं फांसी लगा ले, अपन गला खुद के दबा ले, इसे जी करत हे, हे भगवान। अरे गाँव वाले सुन लो, सुन लो, मोला हरवाओ रे, तुहर ऐसे के तैसे होय, आय, मुर्गा खा लेव, दारू पी लेव, 5500 रुपया ला झोंक लेव, ऐश पानी करेव, अब मोला हरवा देव रे, आय, एक झन के घर में जाहूँ, ओकर ऐसे के तैसे नहीं करूँगा, आय, तो मोरो नाम ढोल ढोल नहीं रे, छोड़ो भाई नहीं रे, एक एक आदमी घर पीछे ना बोंगी बोंगी नहीं कर दूँ, तो मोरो नाम ढोल ढोल नहीं रे, आय? चुप बे। वास्तव में सोना चांदी, घर द्वार, खेत खार पूरा बेचा के साले चुनाव के चक्कर में। का पता ना, एक जेवर रहिस हे मोर कना 1.5 तोला के, एक ठा मंगलसूत्र रहिस हे, उला बेच के मर गे। हमन जीत जाबो जी, हमन जीत जाबो बोल के पूरा मोला रोड में उतार दे। चुपचाप रह, चुपचाप रह, रुक, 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 मैं तोला घर ले आऊँ भाई। ते चुपचाप रह, ते चुप रह। ते देखत रह ना, जेन जेन पैसा खा हे, ये गांव वाले मन ह, साले ना, लोहार का ले धार करवा के टेमा ला हूँ। बस वन टेक, एक एक बार में ना, जेन जेन पैसा कौड़ी खाए, अउ कुकरी खाए ना, अउ दारू पिए, सब ला साले बोंगी बोंगी करके जा, मारत हूँ। महूँ तो साथ रही, जो सब ला बूटी बूटी काट देबे, तो जेल जाबे ना। आज साले जेन दिखही, तेला बोंगी बोंगी नहीं कर दूं, ते मोरो नाम ढोल ढोल नहीं। अरे, अरे गुलशन, अरे निकल रे, दरवाजा लॉक करके खुसरस रे, साले हरामखोर। अरे रोगहा में। ए, ए, ए। आजा, मारा फिर। ए, का हो गया? पैसा दे। का चीज के पैसा? कुकरी दे, कुकरी दे। कुकरी खा खा के दे। दारू दे। पी के मुत दे। हैं? पैसा है। पैसा सिरा गे। अब मोला हरवाए रे। अरे तोला नहीं हरवा ना यार। हैं? अरे हम दोनों डोकी डोकी तुम पति ही वोट देने वो। अरे तो वोट दे। नहीं, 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 नहीं। तुम हरवा हो। तोला छोड़ो नहीं रे। ते देखत रह रे। मोला। ए, ढोल। ए, ए, पैसा दे, पैसा दे, दारू दे, कुकरी दे। कुकरी पैसा दारू नहीं दे, नहीं दे, तो डौकन दे मोर घर। दे दे निकाल रे, सूरज, डौकी डौका आओ रे, साले चोर हो, कमीना हो, आओ रे, आओ, आ, आ। तलवार धरे, पैसा दारू दे, पैसा दारू दे। देखे ला साइड कर। अरे, नहीं, पहले ही तो अरे, का हो गया, तू सोने लगे? साले, ये नहीं, ये दादा, हार गया, हार गया। ये दादा, ये दादा, ये दादा, ये दादा। रुक, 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 रुक। हाँ, बता, बता, का हो, बता। कैसे रे? हाँ? ते अपन गुण में हारे हस, हमर गुण में हारे हस रे। हाँ, मन डौकी डौका ना रे। यही लोट दिए हैं। ता तू ही ला दे हवन। ता कहाँ गे वोट? कहाँ गे वोट? चार झन के वोट में थोड़ी जीत जाबे। अब हमन चल मया पीरित में दे डरेन ता। देख ढोल ढोल, तोला मैं साफ साफ बता देत हूँ, तैं चुनाव लड़े हस त जरूरी नहीं कि तैं जीतबे कहिके, हैं? अब हार गेस त का हो गए, हैं? पैसा खर्चा करे हवस तेला अब तैं सुरस मांगे लाबे, हैं? अइसन हाँ अगर तैं लड़ाई झगड़ा, हमन तो चल अपने अपन में निपटा लियन तोला मार पीट के। अगर आने कोई तीर तैं जाबे ना, त तोला कुटत ले मारही, कुचरत ले, तोला पुलिस जेल म तोला लेके धांध दही। अगर चंदुआ ह कौआ छाप म जीत गे, त ओह ओखर किस्मत हवय। ओमा तोर कोई गलती नहीं है, ना ओखर कोई गलती नहीं है, ना हमर कोई गलती नहीं है। अउ तैं हार गेस, तेखर मतलब ये नहीं कि तैं सब घर जाके तलवार लेके जाबे अउ सब ला मारे कर डरवाबे। बता दिया, जगह जगह, गली गली कुचरत ले मार खाबे, नहीं तो तुरंत निकल अपन घर। दे तलवार, दे रे, दे तलवार, दे। ये ले, दे, दे, ले पकड़। चल निकल, चल निकल, तुरंत निकल। निकल, घर सीधा घर निकल अपन। अरे, मैं का कहिथों, ढोल ढोल ही जीते रहितिस, लेकिन ओ हा अपन गुण के वजह से ही हारिस हवय। हैं? चंदुआ के काय? ओ हा तो सबसे बड़े लड़ंका अउ पैसा खवैया आदमी है, त ओ कैसे जीत गे? अउ एकर खाली पियाई, खवाई, एती तेती जाके लड़ाई झगड़ा कराई, त कहाँ ले? ए दे हारे, त हमर घर में तलवार लेके आ गे, हैं? संगवारी हो, आप मन ला भी बता देत हूँ, हार जीत तो लगे ही रहिथे। अगर हार भी जाहू, त अपन दिल में लेके मत चलहू, काबर कि अगर जीतहू, उहू आप मन के किस्मत है, अगर हारहू, उहू आप मन के किस्मत है, त कोनो ला दोषी नहीं देना है। धन्यवाद।